ब्लैकमेलर असगर मुगेरी के खिलाफ कार्रवाई कयो। ब्लैकमेलर असगर मुगेरी के खिलाफ कार्रवाई कयो। जफर अबड़ो साहब के तहफ़्फ़ुज़ दियो। जफर अबड़ो साहब के तहफ़्फ़ुज़ दियो। आज़ाद साहब जिंदाबाद। मौजूद आहियूं कंदकोट में जिते नेशनल प्रेस क्लब कंदकोट जे पारां ज़फ़र अबड़े जी हिमायत में एहतजाज पियो कयो वञे। अचो त हालवाल कयूं था त हिननि जो सहाफ़ियुनि जो छा चवणु आहे। सर असां सभ खां पहिरियां त मज़म्मत कयूं था पंहिंजो जेको ज़फ़र अबड़ो साहिबु हिकु बहितरीनु सहाफ़ी आहे ऐं लाड़काणे प्रेस क्लब जो सदर आहे। उन जे ख़िलाफ़ु जेका आहे साज़िशूं हलनि पिया। पंहिंजो सैफ़ुल्ला अबड़ो जेको हिकु PTI जो अॻुवाण आहे ऐं उन खां अलावा पंहिंजो असगर मुगेरी जेको पुलिस एहलकार आहे, हिकिड़ो माना बदमस्त पुलिस एहलकार आहे ऐं उनजो कमु इहो आहे त कंहिं सहाफ़ी या कंहिं माना इज़तदार आदमी इज़तदार माण्हू खे ब्लैकमेल करणु। असीं उनजो सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था ऐं लाड़काणे ऐं सिंध जे आला हकाम खां असां इहो मुतालबो कयूं था त असगर मुगेरी ऐं सैफ़ुल्ला अबड़ो ख़िलाफ़ु कार्रवाइयूं कयूं वञनि। जी तरफ़ां असां एजाज कियो आहे ऐं ज़फ़र अबड़ो भाई साहब सां हमेशह गॾु आहियूं ऐं एजाज जो दायरो बिल्कुलु वधाईंदासीं। अबड़ो ऐं असगर मुगेरी जी तरफ़ां जेके सदर लाड़काणे प्रेस क्लब ज़फ़र मुगेरी अबड़ो जे ख़िलाफ़ु जेके साज़िशूं कयूं वञनि थियूं उन्हनि जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। नेशनल प्रेस क्लब जे दोस्त जेके आहिनि ज़फ़र अबड़ो सां गॾु आहिनि। हाणे असां आला हुकाम सां अपील कयूं था त इन जे ख़िलाफ़ु एक्शन खयो वञे। प्रेस क्लब जो जेको सदर आहे ज़फ़र अबड़े साहब जे ख़िलाफ़ु जेको सैफ़ुल्ला अबड़ो उन असगर मुगेरी खे जेको इस्तेमालु करे थो ऐं उन जे लाइ ग़लति लफ़्ज़ इस्तेमालु कया था वञनि ऐं उन ते कूड़े मुक़दमा दर्ज कया था वञनि ऐं उन जे ख़िलाफ़ु जेको आहे नाज़िबा लफ़्ज़ इस्तेमालु कनि था। असीं उन जे ख़िलाफ़ु सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। असीं कंदकोट नेशनल प्रेस क्लब जे तरफ़ां बाक़ाइदा मज़म्मत कयूं था ऐं असां हुकूमत खे अपील कयूं था त ख़ुदा जे वास्ते ज़फ़र अबड़े जे ख़िलाफ़ु जेके मुक़दमा कूड़ा दर्ज थियनि था या उन जे ख़िलाफ़ु जेके ग़लति लफ़्ज़ इस्तेमालु कया था वञनि उन जी असीं शदीद लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था ऐं उन जा कूड़ा केस वग़ैरह ख़त्म कया वञनि। ज़फ़र अबड़ो हिकु बहितरीनु सहाफ़ी हिकु सीनियर सहाफ़ी आहे ऐं लाड़काणे प्रेस क्लब जो सदर आहे ऐं असीं उन सां गॾु आहियूं। लाड़काना प्रेस क्लब के सदर ज़फ़र अबड़ो के ख़िलाफ़ जो नादेबा अल्फाज इस्तेमाल किए जा रहे हैं हम उसकी शदीद लफ्ज़ों में मज़म्मत करते हैं। हम नेशनल प्रेस क्लब कंदकोट की तरफ से मज़ामत करते हैं और हम ये एहतजाज कर रहे हैं जो सैफ़ुल्ला अबड़ो PTI का रहनुमा है उसने जो बदमस्त पुलिस एहलकार असगर मुगेरी को इस्तेमाल करके जो ज़फ़र अबड़ो के ख़िलाफ़ नादेबा लफ्ज़ इस्तेमाल कर रहे हैं और उनको ब्लैकमेल कर रहे हैं। हम उसकी शदीद अल्फाज में मज़म्मत करते हैं और आला हुकाम से हम अपील करते हैं कि खुदा के वास्ते उनको रोका जाए और जो ज़फ़र अबड़ो है उसको तहफ़्फ़ुज़ फराहम किया जाए। प्रेस क्लब लाड़काणा जो जेको सदर आहे उन जे ख़िलाफ़ु जेको प्रोपेगेंडा कयो पियो वञे जेके सोशल मीडिया ते जेको नाज़िबा अल्फाज इस्तेमालु कया पिया वञनि उन्हनि जे ख़िलाफ़ु हिननि सख़्तु एहतजाज कंदे चयो आहे हुकूमत पाकिस्तान जा वज़ीर आज़म इमरान ख़ान ऐं वज़ीर आला सिंध सईद मुराद अली शाह ऐं आला हुकामनि खां इहो ई अपील कयो आहे त ख़ुदा सां सहाफ़ियुनि खे इंसाफ़ फराहम कयो वियो। जीअं त इमरान ख़ान चयो हो त पाकिस्तान में सहाफ़ी आज़ादु आहिनि पर हिते सिंध में सहाफ़ी आज़ाद नथा लॻनि। असां आला अमलदारनि खे इहो ई अपील कयूं था सहाफ़ियुनि खे तहफ़्फ़ुज़ फराहम करे मुलज़िमनि ख़िलाफ़ु फ़िलफ़ौर एक्शन खयो वञे। कैमरामैन टीम सां गॾु इशफ़ाक़ बंगवार, सोच TV कंदकोट।